रोकी अब रोकी हरला के बाद आज फिर से जवैनिया में भीषण कटान। हम बताइए पिछला दिन वो सबके दिखौले रही है जवा आधा मकान ढह गई आधा मकान खड़ा रही सो आज मैंने कहल कोनो मैंने ऐसा ना रहा सब लोग गते गते जेकर जेकर घर बाचल रहा उ लोग सामान धरे के फेरा में रहला। मैंने एगो माहौल ऐसा बन रहा जो सरकार के तरफ से बाढ़ के घोषित कर दिया। पूरे शाहपुर प्रखंड के अंदर 20 पंचायत के बाढ़ घोषणा हो गई। पिछला दिनों इंडिया गठबंधन के लोग शाहपुर के प्रखंड में धारणा दिले रहे बहुत सारा मांग के लेके जो में जवैनिया कटान के जो विस्थापित लोग भइल बा लोग के जमीन देवे के बात भई रहे घर मकान देवे के बात भई रहे लेकिन का कुछ भइल अभी तक हमनी के सूचना बा जे पिछले शाम के जौन बा की बिहार सरकार के तरफ से आदेश हो गई जो शाहपुर प्रखंड के 20 पंचायत के बाढ़ घोषित हो गई। 6000 के जगह पर 700,000 रुपया की परी आई लेकिन बहुत सारा लोग के नाराजगी बिया कि जो सूची आई बिया तो पिछल के सूची बिया नया सूची के कारण में नाम के जोड़ल घटावल नहीं के गई। बहुत सारा ऐसा लोग बा जरा पहले आधार कार्ड नहीं के बैंक में खाता नहीं के वो लोग के रुपया कैसे आई तमाम चीज के बारे में हमने की जानकारी लेवे के प्रयास करब जा। पिछला दिन वो सब धारणा दिले रही जवैनिया खातिर जवैनिया कटान फिर से शुरू हो गई। अब विपक्ष में बानी रहुआ सब है आए दिन जवैनिया का मसला रहुआ हर जगह उठा रहा बनी। अब का हो आई नहीं है जब मुआवना के नहीं का बुझे रहुआ हमरा सामने तो देखनी है तो जौनो बाचल बा गाँव वो बाची ना धीरे धीरे आज 15 से 20 आप 15 से 20 घर जो है आज विलीन हो गए गंगा जी में चली गई। लेकिन हम यहाँ देखत नहीं तो सरकार जो बिया सरकार जो मांग के रही है जा सौतेला व्यवहार करती है। यहाँ सरकार जो एकदम सौतेला व्यवहार करती है। ये सरकार के यदि हमनी के मांग नहीं पूरा होखत तो हमनी के जो है रोड शाहपुर रोड देखत नहीं बिहिया सब हमनी के जाम करब जा। हमनी के 2-4 दिन 10 दिन का अभी सीओ मैडम से बात करनी है 10 दिन का हमके टाइम देनी है। आखिर कब हमें बड़ा नहीं है तो पता कहीं नहीं है जब के लोग से ये जब के वो अधिकारी आयल हा प्रशासन के लोग आयल हा केहू नेताजी आयल हा। अब स्थिति रहा कि बिजली के तार बिजली के मैंने पोल में तार लाइन बा आया धावा समझ की गंगा जी में गिर गई और नीचे पड़ल बा ओकरा के कटहू वाला केहू मैंने जब नहीं के कि भाई हमें केहू को ठेक जाई तो का हाल होई। यहाँ के लोग प्रतिनिधि के चाहे सरकार के ऊपर ही लोग निर्भर नहीं है। अब चाहते लोग तो यहाँ जो है राम भरोसे लोग जियता है। प्रतिनिधि लोग जे भी यहाँ जीत के गोल बटुए वो लोग के आशा में अब लोग करत बा लोग ना पहले जो कैले रहे लेकिन है हाल में प्रतिनिधि लोग नहीं आवत ये लोग जो है आशा से ये लोग निराशा में बटुए। मैंने बताई कि जब राते से आफत भी पड़ल बिया अभी तक नेताजी लोग कहाँ बा। अरे कताना रहुते सुतनी महाराज 11 बज गई लोग दिल्ली से भी जब आ जाई कहते बानी तो ये लोग राम भरोसे जियत पूरा जवैनिया के लोग ये लोग प्रतिनिधि जिता के भेजले बा लाख रुपए कमाता लोग 3-3 लाख फ्लैट मिलता 3-3 लाख के जो रहे खातिर 3-3 करोड़ रुपया मिलता है। कुछ सब घोटाला होता है। घोटाला सुन ली हमनी के गांव का पश्चिम वाला चल के देख ली वो जब नारियल का रस्सी बानी के अब बुझाता जो समयाना का टेंट गाड़ल होके वो तरीका वो से बाची ओने के मैं नौरंगा के लोग एने का जतना माने पूरा जौन गांव मैं लोग मेरा राती खानी ऊँगी नहीं के लगो बिल्कुल ई जतना भी भइल है ई लूटे पाट करे खातिर भइला झांकी देखाल गेला नारियल के रस्सी देखावल गेला चमकी देखाल गेला नाव देखावल गेला खाना देखावल जाता बांध पे देखावल गेला कुल लूट पाट भइला कुछ भइला ना यहाँ का मिलल जमीन पे कुछ लौकल झांकी डाल के का मिलल पूरा गांव तो सब दहल जाता सब खत्म हो गांव है। देखिए कम ढहता ओने एक खाली 5-5 बास ढहता 10-10 बास ढहता। अगर ये हाल रही तो शिवपुर जौन घाट पर पुल बनता ओइजे कटान पहुंच जाई। जिला प्रशासन सुन लीजिए हमारा ये भी फरमान है यहाँ के जनता के भी फरमान है। हम लोग यदि 10 दिन के अंदर में ऐसा नहीं सुनवाई होता है तो हम लोग रोड जाम करेंगे चौरास्ता पर बिहिया चौरास्ता आरा बक्सर सब बंद कर देंगे। हम लोग चलने नहीं देंगे आपको। बताई अभी तक आयल बड़े डीएम साहब एक बार भी कम से कम जब मुआयना करावे के चाहिए नो बिल्कुल आवे के चाहिए। जिला अधिकारी जो बारन ये तो मान लीजिए सरकार जकर चलती है ओकरे बारन तो सौतेला व्यवहार होता नु। यहाँ जे भी जीतल बटुए गठबंधन के लोग बटुए तो गठबंधन के लोग का तो नाम हो जाए उनका इस गठबंधन के जो है झुकावे खातिर सरकार आखिर एजा के लोग के का दोष बा सरकार में बड़े कि विपक्ष में बड़े कोनो मायने नहीं रखो में हर दल के लोग बा
हर जाति के लोग बा, हर धर्म के लोग के घरे जवा बड़ा नुकसान हो रहल बा। तो आखिर सौतेला व्यवहार काहे हो रहल बा जवैनिया संगे? जानता सबके होले, जनता सबके हिया, जनता सब कोई के होले आ जनता अभियो सबके बिया। अभी जवन स्थिति परिस्थिति बड़ुए एकरा से सरकार से हमनी के मांग करब जा, एकरा के बचावे खातिर संघन माने कार्यक्रम होखे के चाही, जिलाधिकारी के आवे के चाही, यहाँ के विधायक के आवे के चाही, यहाँ के एमपी के आवे के चाही, सब लोग के आके जनता के राहत पहुंचावे के चाही। जैसे 2008 में बीपी सिंह के जब सरकार रहे, वो घड़ी लालू जी रेल मंत्री रही, मुख्यमंत्री रही, वो मुख्यमंत्री रही तवना घड़ी देखनी कि 1000 करोड़ पैकेज ले ही रही, लालू जी ले ही रही। तेजस्वी जी रात दिन अभी काल अखबार में बोलल बानी, पढ़े के चीज बा, देखे के चीज बा कि जब सरकार रहे बीपी सिंह के ए सरकार से केहू के भलाई होखे वाला नहीं के। 5 किलो अनाज के बात होता, वो घड़ी देवेंद्र प्रसाद यादव भारत सरकार में खाद्य आपूर्ति मंत्री रहन, उ कानून बनैलन, अभी घरे घरे कूपन होई। ऐसे देखे के चीज बा कि जवन बीपी सिंह के सरकार रहे, जब घड़ी यूपीए के सरकार रहे, वो घड़ी कितना बढ़िया चलत रहे। ये घड़ी देखत नहीं कि लोग आखिर कुल ठीक बा, लेकिन नेताजी लोग के नजर में ई जवैनिया कहता लो जो बाड़ी रहे, ठीक बा रहुआ, बाड़ी रहे नाव से आवे के रहना ही नहीं रहुआ, लेकिन अब तो पानी हो गई, अब तो 4 चक्का इजले आ जातिया। तो अब तो कम से कम जिला अधिकारी पर दबाव बनावे के चाहिए कि ओबो से एकरा के रोकल जाओ। ठीक बा, रहुआ कहते नहीं जो हमारा जाके का कलेब, रहुआ आके का कलेब, तो रहुआ मुद्दा उठा के का कलेब, ए जाके जौन वाजिब करवाई है बा कि जतना घोटल सब लोग भाई जमीन के पर्चा दियो, ओकरा बाद जौन बाँचल बा एकरा के कटान के रोके के प्रयास कइल जाओ, ठोकर बनल जाओ, आगे पीछे जौन दहशत बनल बा, मौजा के मौजा जौन गंगा जी में डहता, ओकरा पर कार्रवाई होके के चाहिए। कार्रवाई के नाम पर कुछ भी नहीं के, नहीं जब के प्रशासनो आके कहे वाला बा जे भाई तू अपन घरों खाली क दई, ढोए वाला बा, जियबो कि मुअबो, केहू माई बात नहीं के जे देखे वाला। प्रतिनिधि के तो मतलबे नहीं खे, ओकरा तो 8 आना के रसगुल्ला विधानसभा में मिलिए जाता, ओकरा संसद में मिलिए जाता, ओकरा बढ़िया फ्लैट मिलिए जाता, एसी लागले बा, फिर जनता से ओकरा का मतलब बा? उ जानते बा कि लालू के नाम पर वोट मिलिए जाई, उ जानते बा कि मोदी के नाम पर वोट मिलिए जाई, आ जनता समझते नहीं खे कि का करे के चाही, कि जे रात दिन लड़ता, जे रात दिन जनता खातिर हर दुख सुख में आवता, जैसे मदन यादव आई नी आ शुरुए से लागल बानी, आ धरना भी यहाँ के देनी, ये तो देखे के चीज बा। जवैनिया के हजारों लोग गोइल, सोहिया के हजारों लोग गोइल, आ एकरा के बाढ़ क्षेत्र यहाँ के घोषित करवनी, लड़ के भीड़ के एसडीओ यहाँ तक यहाँ के थी ना देनी, माई के परमिशन ना देनी, ये तो सब देखे के चीज बा। और रहुआ तो उधर रही, इससे हम कहब कि सरकार जल्दी से जल्दी ध्यान देवे, न तो जवैनिया घास 5 डिसमिल जमीन जल्दी देवे। हम ही ना कहो कि जेकर घर ढहल बा खाली ओकरे के देवे, जे भूमिहीन बा, गरीब किसान मजदूर बा, ओकरा के भी जमीन जल्द से जल्द देवे, न तो हमनी के बहुत बड़ा आंदोलन करब जा। हम ये जनता से कह के जाता नहीं कि कोनो परिस्थिति होगी, कोनो स्थिति सारा लोग के हमनी के रौरा सामने पुटअप करब जा। देख सकतनी ए जबा जवैनिया कटान पर माने भीषण एबारा बाढ़ भरला के बाद एबारा कटाव भइल बा, कल बजे दर्जनों मकान एबारा गंगा जी में विलीन हो गई सो। अभी तक दिन के 12 बजे वाला बा, केहू ना अधिकारी आइल बा ना पदाधिकारी आइल बा, नेताजी कुछ लोग आइल बा जबा राजद के, यहाँ सब के बानी, यहाँ सब के मांग बा कि तमाम जौन भी जब कटान पीड़ित लोग बा चाहे गरीब गुरबा लोग बा, वो लोग के कम से कम 5 डिसमिल जमीन मिले के चाहिए। तो हमनी के सरकार से भी हमनी के चाह जा जो कम से कम जिला अधिकारी महोदय रउआ आई, जल्द से जल्द आई। अब ऐसे जब भाई बाढ़ के पानी नहीं खे जा चौने कवटिया से लौटे के पड़ी, आई तो वहां पहुंच जाए, जिला में पहुंच जाए, ऑफिस के ताला बरब जा, हमनी के चला दे जो ऑफिस, जब ऑफिस में बानी हमनिया खातिर बनी यहाँ ना आई भाई तरा ही मांग भइल बा, तो हमनी के ऑफिस में पहुंच जाए, हमनिया के कहीं आ जाता नहीं जा, हमनी के हो आ जाता नहीं जा। हां, अब विकास के नाम पर तो रउआ आई तो कतना विकास भइल बा, उ रउआ खुद धरातल पर लौकी। बहुत बहुत धन्यवाद।